सदा घर में खुशहाली आवाणे। अब जागरण धीरे धीरे आपरे अंतिम पड़ाव में और जा रियो है और कुछ समय बच्यो है ठार जी, जका में एक दो भजन और जियो सा मिश्री घोळ घोळ पियो, क्या बात है, अमर हो जाओ थे। जय हो। और एक विशेष बात बताऊं आपने, अगर साउंड रे माध्यम में कोई भी सुण रिया है, धन्यवाद है साहब। और नए साल री हाजरी पिछली बार राजू भाई अठे जागरण लाग्यो और म्हारे हारमोनियम माथे, यानी मैं भजन शुरू करियो बीं पहला, सबसूं पहला तार जी री आ बोवणी हुई सा नए साल में। और नए साल में म्हारे लिए इतनी लीला लहर रही सा, बहुत ही आनंद ही आनंद। आज तारू भाई सोनी साहब ने बहुत बहुत धन्यवाद और माँ कुलदेवी री आंरे माथे असीम कृपा रहे। और 100 रुपया ताराचंद जी सोनी साहब, गुरु कृपा डीजे साउंड वांरी तरफ सूं आज नखतमना रे जागरण में और कुम्भानाडी धाम पर बड़े भाव बड़ी आस्था दिया है। और भगवान आंरी सदा मनोकामना पूर्ण करे, यशस्वीवान, पुत्रवान, धनवान, लक्ष्मीवान, सदावान और गाड़ीवान, सदावान रहे साहब, और सदा माँ लक्ष्मी री असीम कृपा रहे। बोलो सच्चे दरबार की जय हो। कुलदेवी मात की, राणी भटियाणी मात की। और कार्यकर्ता ने निवेदन है, चाय वालो प्रसाद जल्दी लियावे, क्योंकि म्हारे इतनी जे भाणू भाई ढोलक बजाई, इण वास्ते चाय है। हाँ। एक ऊंची डाली ऊजळी, ऊजळी, जठे नखत री जो कोई सच्चे मन सूं ध्यावे, हे धणी वांरा पूरण कर देवे काम। और भगवान जी पंचारिया जठे भी म्हारी आवाज सुण रिया है, बांने भी निवेदन है, भगवान जी पंचारिया ने कि चाय लेर आवे और स्टेज कानी जल्दी पधारे। एक नखत थारे नाम री, मने मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन बीत्या बालपणा में, हे धणी म्हारा कई दिन बीत्या अणजाण। पूरा ऊंचा ले जी। हाँ। सीताराम जी पंचारिया साहब अनेकों अनेक तरीके हूँ गायो है। ई दुनिया में दादे भवदास जी दादे रो और नखत बना रो नाम अमर गाथा में गावण वाला है स्वर्गवास सीताराम जी पंचारिया साहब हा। और ई छावली ने छोटे रूप हूँ गाई है। और सुथारा खोखे जात रो सुथारो बना और दादो भवदास जी दादो किण प्रकार मेहर करी और धूणे रो धणी मनोकामना म्हारी सिद्ध करी। इसी प्रकार कोई भी भक्त याद करे तो नखत बना और दादो भवदास जी दादो जरूर मनोकामना सिद्ध करे। और कवि लिखे, ओ पीछे मुधारा। बहुत बढ़िया। बोलो नखत सिद्ध बना की, कुमानाड़ी धाम की जय हो। बहुत बहुत धन्यवाद।